हमनी के भोजपुरी के कई गो रंग बा, लेकिन हम एगो ऐसा गाना सुनाओ जन काशी से जुड़ल बा। गीत आई पूरा विश्व के कोना कोना में ही गाना बाजेला। मायन पूर्णा भैरव बाबा रहा न कोई बाकी, बम बम बोल रहा है काशी, बम बम रहा है, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है। माँ गंगा की पावन धारा और शंकर अविनाशी, कि माँ गंगा की पावन धारा और शंकर अविनाशी, कि बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है। काहे काशी बोला था बम बम? जब से बाबा के अद्भुत दरबार सज गइल बा, काशी कॉरिडोर जब से बनल, ओकरा बाद अरे डम डम बोल रहल बा डमरू, डम डम बोल रहल बा, बम बम बोल रहल बा काशी, बम बम बोल रहल बा। माँ गंगा की पावन धारा और शंकर अविनाशी, माँ गंगा की पावन धारा और शंकर अविनाशी, बम बम बोल रहल बा काशी, बोल रहल बा, अरे बम बम बोल रहल बा काशी, बम बम बोल रहल बा। दुर्गा जी के अंगनैया में, गंगा मैया के छैया में, अरे शीतला मैया के छैया में, गंगा मैया के अंगनैया में, भोले बाबा ओ भोलेनाथ, शीतला के पावन छैया में, गंगा मैया के अंगनैया में, और जी सभे लगावेला, और जी सभे लगावेला, अरे बन के उनकर दासी। एक बार सब केहू का हाथ उठे के चाहिए। बाबा की जब चर्चा होता, बाबा काशी विश्वनाथ, विश्व के नाथ है बाबा भोलेनाथ, उनकी चर्चा हो रही है, तो एक बार सब हाथ उठाकर ताली साथ में बजाएंगे सब लोग, कि बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है, अरे बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है। कि माँ गंगा के गोद में बैठे साधु संत सन्यासी, माँ गंगा के गोद में बैठे साधु संत सन्यासी, ओम नमः पार्वती पते हर हर महादेव, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है, बम बम बोल रहा है काशी,
हो